ये जिस आदमी की बात कर रहे थे, वो हमारे काम में अड़ंगा डाल रहा है। आपके पैसे का दारू नहीं पीता हूँ, याद रखिएगा। बादशाह सिर्फ अपने पैसे का दारू पीता है। मोर जिनगी के तैं हा बनइया, होगे संगी पता मोला। हमन गरीब हन, हमन ला तैं गरीब बोलतेस त हमला कोनो तकलीफ नहीं होतिस, लेकिन तैं हमन ला भिखमंगा बोल। बादशाह ले पंगा लेके पहिली चार बार सोचे ला पड़थे बेटा। पंगा लेना हे के सही सलामत अपन दाई कना पहुंचना हे। अउ हाँ, तू चाय नहीं पीता, तू तो दारू पीता है ना? मैं भी दारू पीता हूँ। एक एक पैग मारेंगे, हैं? संझा होवत हे, बेरा झरकथे। कनिहा मटकावत चले रे, मउहा झरे रे, मउहा झरे, मउहा झरे रे, मउहा झरे। बादशाह के जिनगी के तीने उसूल, मोर परिवार, मोर गांव अउ मोर छत्तीसगढ़। टेंशन नहीं लेने का, टेंशन नहीं देने का, जाने देना, अरे जाने देना। बर्तन जिहाँ चार रहिथे, उहाँ बाजे टना ना ना, टना ना ना। जौन भी डिसीजन लेना हे, तुरते तुरंत लेना हे। काबर के टाइम गेस, माने तैं फिनिश। आज मिलन हे सोन परी ले, बड़ खुश हों का होगे मोला। बादशाह ले पंगा लेके पहिली चार बार सोचे ला पड़थे। लेना हे के सही। मौका मिले के देरी हे बेटा, ठोकेच डारहूं। टेंशन नहीं लेने का, टेंशन नहीं देने का, जाने देना, अरे जाने देना। बर्तन जिहाँ चार रहिथे, उहाँ बाजे टना ना ना, टना ना ना। मुझे लगता है यहाँ प्लांट डालने में दिक्कत जाएगी। पता नहीं इस गांव के लोग सपोर्ट करेंगे कि नहीं, अदर स्टेट का मामला पड़ जाता है। कौन सी दुनिया में हो मालिक आप? छत्तीसगढ़ में धंधा करना है, छत्तीसगढ़ में। यहाँ जो भी आता है, पैसा पीट के जाता है। भाई, यहाँ के लोग बहुत ही भोले भाले होते हैं। तुम यहाँ पानी मांगो, तुमको यहाँ दूध मिलेगा, और दूध मांगो तो लस्सी। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। घंटा छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। खुद से काम नहीं कर पाते, उंगली पकड़ के चलाना पड़ता है। हमारे दम पे तो जी खा रहे हैं। हमारे यहाँ रहेगा, हमारे यहाँ कमाएगा, हमारे यहाँ खाएगा और हमारी ही बजाएगा। तोर दाई ला कोलिहा ले जे। बादशाह ले पंगा लेके पहिली। हाथ म मोरे जहर मिल गे, दुनिया हंसी उड़ाए हे। छोड़े के मैं उदिम करथंव, फेर काबर छूटे नहीं। गांव गंवई के बादशाह हंव, मौका मिले के देरी हे बेटा, ठोकेच डारहूं।